आकाशवाणी। खबरां श्रुति खजूरिया कोला। पैह्ले खास-खास खबरां। भारत ते न्यूजीलैंड ने पंज समझौतें पर दस्तखत कीते न। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे दौनें पक्खें रक्षा ते सुरक्षा सरबंधी सांझ भ्याली गी तगड़ा ते संस्थागत बनाने दा फैसला कीता ऐ। रक्षा मंत्री राजनाथ सिंह होरें अज्ज नमीं दिल्ली च अमरीका दी राश्ट्री सुरक्षा निदेशक तुलसी गबार्ड हुंदे कन्नै बैठक कीती। लोकसभा च रेल मंत्रालय दे तैह्त 2025-26 आस्तै अनुदान मंगें पर चर्चा शुरू होई। रेल मंत्री अश्विनी वैष्णव होरें आखेआ जे रेलवे ने पिछले 10 ब'रें च 5 लक्ख नौकरियां प्रदान कीतियां न। जम्मू कश्मीर दे कुपवाड़ा च होए दे टाकरे च सुरक्षाबलें इक आतंकवादी गी मारी मकाया ते कुलगाम जिले दे केमो इलाके च सुरक्षाबलें इक आईईडी दा पता लाइयै उसी नष्ट करी दित्ता। ते ट्रंप ते पुतिन कल यूक्रेन युद्ध दी खत्म करने बारै चर्चा करङन। खबरां तफसील कन्नै। भारत ते न्यूजीलैंड ने रक्षा, शिक्षा, खेड्ड, बागवानी ते जंगलात खेतर च पंज समझौतें पर दस्तखत कीते न। नमीं दिल्ली च अज्ज दो देसें मुक्त बपार समझौते पर गल्लबात शुरू करने ते पेशेवर ते हुनर कौशल मजदूरें दी आओजाई सुविधाजनक बनाने दी व्यवस्था पर गल्लबात दी घोशणा कीती। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ते न्यूजीलैंड दे प्रधानमंत्री क्रिस्टोफर लक्सन हुंदे मझाटै चर्चा च भारत न्यूजीलैंड सरबंधें दे बक्ख-बक्ख पहलुएं पर गल्लबात होई। प्रैस लेई जारी बयानै च प्रधानमंत्री मोदी होरें आखेआ जे दौनें पक्खें रक्षा ते सुरक्षा सांझेदारी गी मजबूत करने दा फैसला कीता ऐ। उनें आखेआ जे सांझे अभ्यास, सिखलाई, इक दुए दिएं बंदरगाहें दे दौरें दे कम्मकाजी रक्षा खेतर च सैह्योग गी बढ़ावा देने लेई इक रोड मैप तैयार कीता जाग। इस मौके पर बोलदे होई न्यूजीलैंड दे प्रधानमंत्री लक्सन होरें आखेआ जे दवै देश आपसी हित आह्ले लाकार मुक्त बपार समझौता करने आस्तै तैयार न। उनें आखेआ जे न्यूजीलैंड भारत च अपनी राजनयिक मौजूदगी गी बी बधाग। अज्ज बडलै न्यूजीलैंड दे प्रधानमंत्री होरें राजघाट जाइयै महात्मा गांधी हुंदी समाधि पर श्रद्धांजलि बी भेंट कीती। विदेश मंत्रालय च सचिव जयदीप मजूमदार होरें आखेआ जे पिछले इक ब'रे च भारत ते न्यूजीलैंड बश्कार केईं बारी उच्च सतह दी गल्लबात होई ऐ। उनें आखेआ जे श्री लक्सन होरें प्रधानमंत्री दे तौर पर त्री बारी जित्त हासल करने पर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें गी टेलीफोन पर बधाई बी दित्ती। ते मोदी होरें पिछले ब'रे अक्तूबर च लाओ च पूर्वी एशिया शिखर सम्मेलन च श्री लक्सन हुंदे कन्नै मलाटी बी कीती ही। अमरीका दे राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप होरें अज्ज अपने सोशल मीडिया प्लेटफार्म पर अमरीकी पॉडकास्ट ते एआई शोधकर्ता लेक्स फ्रिडमन हुंदे कन्नै प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे पॉडकास्ट इंटरव्यू गी सांझा कीता। इंटरव्यू दौरान श्री मोदी होरें ट्रंप हुंदे कन्नै अपने सरबंधें च विस्तारें बारै गल्लबात कीती दी ऐ ते अमरीका प्रति उंदे लचीलेपन ते समर्पण दी सराहना कीती। 3 घैंटे चले दे पॉडकास्ट च केई विशें गी शामल बी कीता गेआ। अपने इंटरव्यू च प्रधानमंत्री होरें आखेआ जे ट्रंप हुंदे कन्नै उंदे खरे सरबंध न ते खरा संपर्क ऐ ते की जे एह् दवै अपने-अपने मुल्खें गी पैह्ली प्राथमिकता दिंदे न। मोदी होरें आखेआ जे दौनें दा आपसी रिश्ता उसलै बी बरकरार हा जिसलै ट्रंप होर अमरीका दे राष्ट्रपति दे औह्दे पर नेईं हे। रक्षा मंत्री राजनाथ सिंह होरें अज्ज नमीं दिल्ली च अमरीका दी राष्ट्री सुरक्षा निदेशक तुलसी गबार्ड हुंदे कन्नै बैठक कीती। बैठक च दौनें नेताएं इस गल्ला पर जोर पाया जे सामरिक सुरक्षा दौनें मुल्खें बश्कार व्यापक वैश्विक सामरिक सैह्योग दा इक महत्वपूर्ण थम्म ऐ। श्री राजनाथ सिंह ते सुश्री गबार्ड होरें भारत ते अमरीका बश्कार सैन्य अभ्यास, सामरिक सैह्योग ते सूचना प्रौद्योगिकी करने ते सैह्योग दे खेतर च महत्वपूर्ण प्रगति दी समीक्षा कीती। रक्षा मंत्रालय नै आखेआ जे दौनें नेताएं आधुनिक, अति आधुनिक रक्षा नवाचार ते विशिष्ट प्रौद्योगिकिएं च सैह्योग दे मौकें बारै बी खास तौर पर चर्चा कीती ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर म्हीने च इक बारी प्रसारित होने आले अपने रेडियो कार्यक्रम मन की बात च इस बारी 3 मार्च गी देश विदेश च रौह्ने आले श्रोताएं कन्नै अपने विचार सांझा करङन। हर म्हीने दे खीरले ऐतवार बडलै 11 बजे प्रसारित होने आले इस कार्यक्रम दी एह् 120मीं किश्त होग। कार्यक्रम च शामल करने लेई लोक अपने विचार ते सुझाऽ 28 तरीक तगर टोल फ्री नंबर 1800117800 पर भेजी सकदे न। एह्दे अलावा लोक अपने विचार माई गोव ते नरेंद्र मोदी ऐप पर बी भेजी सकदे न। एह् कार्यक्रम आकाशवाणी ते दूरदर्शन दे समूलचे नेटवर्क दे अलावा news on AIR mobile app पर बी उपलब्ध रौह्ग। एह्दे कन्नो-कन्नी एह्दा सिद्धा प्रसारण एआईआर न्यूज, डीडी न्यूज, प्रधानमंत्री हुंदे दफ्तर ते सूचना ते प्रसारण मंत्रालय दे यूट्यूब चैनलें पर बी कीता जाग। आकाशवाणी जम्मू पर मन की बात दे फौरन मगरा एह्दा डोगरी च अनुवाद प्रसारित कीता जाग। एह्दा डोगरी अनुवाद तुस रातीं 8 बजे इक बारी परतियै सुनी सकदे ओ। एह् खबरां तुस आकाशवाणी परा सुना'रदे ओ। लोकसभा च रेल मंत्रालय दे तैह्त 2025-26 आस्तै अनुदान मंगें पर चर्चा शुरू होई। चर्चा दी शुरुआत करदे होई कांग्रेस नेता वर्षा गायकवाड़ होरें आरोप लाया जे केंद्रीय बजट इक फल बजट ऐ। उनें रेलवे च यात्रिएं दी सुविधाएं ते देसै च रेल हादसें ते भगदड़ दी घटनाएं पर केंद्र दी नुक्ताचीनी कीती। उनें सरकार पर भारतीय रेलवे दे निजीकरण दा आरोप लाया। चर्चा च हिस्सा लैंदे होई तृणमूल कांग्रेस दी शताब्दी राय होरें ऑनलाइन रेल टिकट बुक करदे बेल्लै यात्रिएं दे सामने औने आलिएं चुनौतिएं दा बी जिक्र कीता। उनें देसै च रेल हादसें गी लेइयै बी सरकार दी नुक्ताचीनी कीती। भाजपा दे जनार्दन सिंह सिगरीवाल होरें आखेआ जे केंद्रीय बजट च रेलवे दे बुनियादी ढांचे गी मजबूत करने ते आधुनिकीकरण करने दे कन्नो-कन्नी यात्रिएं दी सुरक्षा आस्तै 2,65,000 करोड़ रपें दा आवंटन कीता गेआ ऐ। उनें आखेआ जे सरकार दी देसै च 100 नमीं अमृत रेल गड्डियां, 50 नमो भारत रेल ते 200 वंदे भारत रेल चलाने दी योजना बी ऐ। श्री सिगरीवाल होरें आखेआ जे केंद्र सरकार नै बिहार च रेलवे दी सुविधाएं ते बुनियादी ढांचे गी बेहतर बनाने आस्तै केईं गैंह पुट्टियां न। उनें दस्सेआ जे राज्य च 12 वंदे भारत रेल गड्डियां चलाइयां जा करदियां न। भाजपा सांसद होरें आखेआ जे 2014 सोआं हुनै तगर राज्य च 3000 किलोमीटर सोआं मती रेल पटरिएं दा विद्युतीकरण बी कीता जाई चुके दा ऐ। रेल मंत्री अश्विनी वैष्णव होरें आखेआ जे सरकार नै रेल बुनियादी ढांचे च सुधार ते यात्रिएं गी आरामदायक यात्रा ते सस्ती यात्रा प्रदान करने आस्तै केईं गैंह पुट्टियां न। उनें आखेआ जे रेलवे नै पिछले 10 ब'रें च 5 लक्ख नौकरियां प्रदान कीतियां न, तोआईं रेल हादसें गी घट्ट करने पर बी लगातार ध्यान केंद्रित कीता जा करदा ऐ। श्री वैष्णव होरें रेल मंत्रालय दे कम्मकाज पर राज्यसभा च चर्चा दा परता देआ'रदे हे। श्री वैष्णव होरें जोर देइयै आखेआ जे 2020 सोआं यात्री किराएं च बाद्दा नेईं कीता गेआ ऐ। उनें आखेआ जे रेलवे दी माली स्थिति ठीक ऐ ते सरकार इसी होर बेहतर बनाने आस्तै लगातार कम्म करा करदी ऐ। उनें दस्सेआ जे रेल मंत्रालय नमीं रेलवे पटरियां बछाने ते परानी पटरियें गी बदलने आस्तै लगातार कम्म करा'रदी ऐ, जिसदे कन्नै रेलें दी सुरक्षा च बड़ा मता सुधार होआ ऐ। इसदे थमां पैह्ले चर्चा च हिस्सा लैंदे होई भाजपा दे संजय सेठ होरें आखेआ जे 2014 दे बाद सोआं रेलवे च व्यापक बदलाव होए न। एआईएडीएमके दे नेता होरें रेल गड्डियें च खाने दी गुणवत्ता ते गंदगी दा मुद्दा पुट्टेआ। टीएमसी दे जी के वासन होरें आखेआ जे यात्री सुविधाएं गी बड़ी मती तरजीह दित्ती जानी चाहिदी। विद्युत राज्य मंत्री श्रीपद येसो नायक होरें आखेआ जे सरकार नै ब'रे 2014 सोआं 234 गीगावाट बिजली उत्पादन क्षमता बधाइयै बिजली दी कमी दी गंभीर समस्या दा हल कीता ऐ। राज्यसभा च श्री नायक होरें आखेआ जे सरकार नै घट्ट बिजली सोआं पर्याप्त बिजली आह्ला देश बनने च सफलता हासल कीती ऐ। उनें आखेआ जे अतिरिक्त बिजली आह्ले खेतरें सोआं घट्ट बिजली आह्ले खेतर च बिजली दे हस्तांतरण दी सुविधा आस्तै इक मजबूत राश्ट्री ग्रिड कायम कीता गेआ ऐ। श्री नायक होरें आखेआ जे सरकार नै ब'रे 2031-32 तगर घट्टोघट्ट 80,000 मेगावाट कोयला आधारित बाद्धू क्षमता स्थापित करने दा प्रस्ताव दित्ते दा ऐ। राज्यसभा च अज्ज विपक्षी दलें फर्जी मतदाता पंछान पत्र संख्या जारी करने ते होरनें दुए मुद्दें पर चर्चा दी इजाजत नेईं देने दे विरोध च सदन सोआं वाकआउट कीता। उपसभापति हरिवंश होरें बक्ख-बक्ख मुद्दें पर विपक्षी दलें आसेआ दित्ते गेदे स्थगन नोटिस गी अस्वीकार करी दित्ता। इसदे विरोध च कांग्रेस, डीएमके, तृणमूल कांग्रेस, राश्ट्रीय जनता दल, वाम दल, आम आदमी पार्टी ते होरनें सांसदें फर्जी मतदाता पंछान पत्र संख्या जारी करने पर चर्चा दी मंग करदे होई नारे लाए। उपसभापति होरें सदस्यें सोआं अपनी-अपनी सीटें पर वापस जाने ते सदन गी चलन देने दा आग्रह कीता। मगरा विपक्षी दलें दे सदस्यें सदन सोआं वाकआउट करी दित्ता। इसदे थमां पैह्ले सभापति जगदीप धनखड़ होरें बमारी मगरा राज्यसभा च अपनी जिम्मेदारी संभाली। पुदुचेरी दे मुक्खमंत्री एन रंगास्वामी होरें विधानसभा च घोशणा कीती जे केंद्र शासित प्रदेश च आजीवन वैधता आह्ले स्थायी जाति प्रमाण पत्र जारी कीते जाङन। इसदा मकसद प्रशासनिक प्रक्रियाएं गी सखल्ला बनाना ते नागरिकें गी बार-बार सरकारी दफ्तरें दे चक्कर लाने सोआं बचाना ऐ। उनें आखेआ जे 10मीं, 11मीं ते 12मीं जमात दे विद्यार्थिएं गी उंदी जाति प्रमाण पत्र सिद्दे उंदे स्कूलें च थ्होङन। इसदे अलावा मुक्खमंत्री होरें चक्रवात फेंगल ते बरखा करी प्रभावत परिवारें आस्तै राहत सहायता दी बी घोशणा कीती। भारतीय जनता पार्टी नै कर्नाटक च धर्म दे आधार पर आरक्षण लागू करने दे कांग्रेस सरकार दे फैसले दी सख्त लफ्जें च निंदेआ कीती ऐ। कर्नाटक सोआं पार्टी सांसद तेजस्वी सूर्य होरें नमीं दिल्ली च मीडिया कन्नै गल्लबात च इस गैंह गी असंवैधानिक दस्सेआ। उनें आखेआ जे फैसला भारतीय संविधान दे मुक्ख निर्माता बाबा साहिब डाक्टर भीमराव अम्बेडकर हुंदी सोच दे खिलाफ ऐ। सूर्य होरें आखेआ जे डाक्टर अम्बेडकर होरें धर्म दे आधार पर आरक्षण दा सख्त विरोध कीता हा ते इसी मुल्ख आस्तै बी खतरनाक दस्सेआ हा। उनें आरोप लाया जे एह् फैसला कांग्रेस पार्टी दी वोट बैंक दी राजनीति सोआं प्रेरित ऐ। सूर्य होरें आखेआ जे भाजपा इसी अदालत च चुनौती देग ते इसदा विरोध करोग। एह् खबरां तुस आकाशवाणी परा सुना'रदे ओ। जम्मू कश्मीर दे कुपवाड़ा जिले च सुरक्षा बलें ते आतंकवादिएं बश्कार टाकरे च इक बेपंछानू आतंकवादी मारेआ गेआ ऐ। टाकरा अज्ज बडलै उसलै शुरू होआ हा। इलाके च आतंकवादिएं दे छप्पने दी पक्की सूह थ्होने परैंत सुरक्षा बलें इलाके दी घेराबंदी करियै तपाशी अभियान रम्भेआ। सेना दे प्रवक्ता नै दस्सेआ जे छप्पे दे आतंकवादिएं सुरक्षा बलें पर गोलीबारी शुरू करी दित्ती, जिसदा सुरक्षा बलें आसेआ बी बनकदा परता दित्ता गेआ। जवाबी कारवाई च इक आतंकवादी मारेआ गेआ। टाकरे आली थाहर थमां इक AK-47 rifle बरामद कीती गेई ऐ। उआं मारे गेदे आतंकवादिएं दी पंछान ते ओह्दा केह्ड़े आतंकवादी गुट कन्नै सरबंध ऐ, इस बारै जानकारी दा अजें पता लाया जा करदा ऐ। सेना दे प्रवक्ता नै दस्सेआ जे अभियान अजें जारी ऐ। सुरक्षा बलें अज्ज जम्मू कश्मीर दे कुलगाम जिले दे केमोह इलाके च इक संदिग्ध आईईडी दा पता लाया ते मगरा इक नियंत्रित धमाके दे राएं इस संदिग्ध आईईडी गी नकारा करी दित्ता। पुलसै दस्सेआ जे उनें अनंतनाग शोपियां सड़कै पर कुलगाम दे केमोह इलाके च इस आईईडी दा पता लाया हा। इस बारै पता लगदे गै सड़कै पर दौनें बक्खी दा गड्डिएं दी आओजाई गी रोकी दित्ता गेआ ते बंब नकारा करने आले दस्ते गी उत्थै सद्दी लैता गेआ। मगरा इक नियंत्रित धमाके दे राएं इस आईईडी गी तबाह करी दित्ता गेआ ते इस दौरान कोई नुकसान नेईं होआ। आईईडी तबाह करने दे बाद सड़कै पर गड्डिएं दी आओजाई परतियै शुरू करी दित्ती गेई। श्री माता वैष्णो देवी जी दी यात्रा दे आधार शिविर कटरा दे इक होटल च कथित तौर पर शराब पीने दे मामले च पुलसै अट्ठ जने खिलाफ मामला दर्ज कीता ऐ, जिंदे च सोशल मीडिया इन्फ्लुएंसर औरहान बी शामिल ऐ, जिसी औरी दे नां कन्नै बी जानेआ जंदा ऐ। जम्मू कश्मीर पुलसै इक बयान जारी करियै आखेआ जे कानून दी उल्लंघना करने दे आरोप च अट्ठ जने खिलाफ एफआईआर दर्ज कीती गेई ऐ ते इंदी धर-फगड़ लेई इक टीम बी खडेरी गेई ऐ। ध्यानजोग ऐ जे कटरा पुलस थाने गी एह् शकैत हासल होई ही जे जंदी 15 मार्च गी कटरा दे इक होटल च किश लोक शराब पिया करदे हे, जेह्दे परैंत पुलसै अट्ठ जने खिलाफ मामला दर्ज कीता हा। जम्मू कश्मीर च सेह्त ते डाक्टरी शिक्षा मैह्कमे दियां मंत्री सकीना इत्तू होरें जम्मू कश्मीर च पैंशन सरबंधी बक्ख-बक्ख योजना, जिआं संगठित समाजी सुरक्षा योजना ते इंदिरा गांधी राश्ट्री बजुर्ग अवस्था पैंशन योजना दे तैह्त लाभार्थिएं गी पैंशन दी अदायगी बेल्ले सिर कीते जाने दी जरूरता पर जोर पाया। मंत्री होरें शमीम फिरदौस हुंदे आसेआ पुच्छे गेदे इक सोआलै दा परता देआ करदियां हियां। उनें दस्सेआ जे संगठित समाजी सुरक्षा योजना दे तैह्त पैंशन दी रकम जारी करने दी ब्यौरेवार प्रक्रिया बारै जानकारी इस योजना दे नियमें च उपलब्ध करोआई गेई ऐ। उनें इब्बी दस्सेआ जे Indira Gandhi National Old Age Pension Scheme तैह्त पैंशन दी अदायगी एनएसएपी पीपीएस पोर्टल दे राएं कीती जा करदी ऐ। राश्ट्रपति द्रौपदी मुर्मू होरें आखेआ जे ऐसे समें च जिसलै वैश्विक भू राजनीतिक तनाऽ बधा 'रदा ऐ, देसै च समुद्री सैह्योग बधा करदा ऐ ते सांझे अभ्यास करा करदा ऐ। उनें आखेआ जे वैश्विक मंच पर भारत दी बड्डी भूमिका कन्नै नौसेना समग्री प्रबंधन सेवा ते नौसेना आयुध सेवा दे अधिकारी भारतीय नौसेना दा समर्थन करने च महत्वपूर्ण भूमिका निभाङन। राश्ट्रपति होरें अज्ज राश्ट्रपति भवन च भारतीय नौसेना समग्री प्रबंधन सेवा ते भारतीय नौसेना आयुध सेवा दे सखेत्रु अधिकारिएं कन्नै गल्लबात करदे होई एह् गल्ल आखी। राश्ट्रपति द्रौपदी मुर्मू होरें अधिकारिएं गी दुनिया भरै च होआ करदी नमीं तकनीकी विकास दे बारै च अपने ज्ञान गी लगातार अपडेट करने दी सलाह दित्ती। उनें अधिकारिएं सोआं राश्ट्र ते भारतीय नौसेना दी सेवा आस्तै अपने आपा गी समर्पित करने दा बी आग्रह कीता। रूस नै राश्ट्रपति व्लादिमीर पुतिन ते अमरीका दे राश्ट्रपति डोनाल्ड ट्रंप हुंदी कल होने आली गल्लबात दी पुश्टी कीती ऐ। रूस दे राश्ट्रपति हुंदे प्रवक्ता होरें आखेआ जे गल्लबात दी तैयारी पूरी होई चुकी दी ऐ। उनें इस गल्लबात दा ब्यौरा देने सोआं इनकार करी दित्ता। ट्रंप होर यूक्रेन च युद्ध समाप्त करने दे अपने जतनें तैह्त कल संझां गल्लबात दी घोशणा कीती ही। अखीरै च खास-खास खबरां इक बारी परतियै। भारत ते न्यूजीलैंड नै पंज समझौतें पर दस्तखत कीते न। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे दौनें पक्ख रक्षा ते सुरक्षा सरबंधी सांझ भ्याली गी तगड़ा ते संस्थागत बनाने दा फैसला कीता ऐ। रक्षा मंत्री राजनाथ सिंह होरें अज्ज नमीं दिल्ली च अमरीका दी राश्ट्री सुरक्षा निदेशक तुलसी गबार्ड हुंदे कन्नै बैठक कीती। लोकसभा च रेल मंत्रालय दे तैह्त 2025-26 आस्तै अनुदान मंगें पर चर्चा शुरू होई। रेल मंत्री अश्विनी वैष्णव होरें आखेआ जे रेलवे नै पिछले 10 ब'रें च 5 लक्ख नौकरियां प्रदान कीतियां न। जम्मू कश्मीर दे कुपवाड़ा च होए दे टाकरे च सुरक्षा बलें इक आतंकवादी गी मारी मकाया ते कुलगाम जिले दे केमोह इलाके च सुरक्षा बलें इक आईईडी दा पता लाइयै उसी नकारा करी दित्ता। ते ट्रंप ते पुतिन कल यूक्रेन युद्ध गी खत्म करने बारै चर्चा करङन। एह्दे कन्नै गै खबरें दा बुलेटिन समाप्त होआ।